दीदी तू एजा बाड़ू, हैला दूध इला। थैंक यू। दीदी आज प्रोग्राम में बहुत मजा आइल है ना? हाँ, राधिका नाचेलन का, गावेलन का, एक्टिंग करेलन, है ना? हाँ दीदी, तू तो गाना के बचपन से शौकीन हो ना? गाना के शौक तो हमके बचपन से बा, लेकिन आज राधे की आवाज सुन के हम रोमांचित हो गई नी। क्या बात बा। और ये पड़ोसी राधे के कुछ ज्यादा ही तारीफ हो रहल बा ना? बाबूजी, राधे से दोस्ती जे हो गइल बा। अच्छा लड़का बा राधे, मामा के यहाँ रहे आइल बा, कुछ दिन रही फिर चल जाई। हमार मोबाइल कहाँ बा? अरे पता ना कहाँ रख देनी। कहाँ? जा खाना बनावा। हाय। तो रात में पढ़ले ज्यादा बाड़ू कि जगले ज्यादा बाड़ू? मुहवा का उतरल बा? इतना चुप चुप काहे बाड़ू आज? का भइल? तो हेजा मेहमान बाड़ा, कुछ दिन रह के रिश्तेदारी करके चल जाइबा, फिर हम का करब? हाथ छोड़े खातिर थोड़ी ना पकड़ ले बानी। अब तक तोहरे ही साथे जीवन भर सरगम गाइब। अच्छा, हाँ तो सुनावा। अभी ना, हम काले तो सुनले रहने ना, आज तू सुनावा। वैसे भी हम तो तोहरा आवाज के दीवाना बानी ना। अब ना तो बड़ा निमन गावेला, तो सुनावा। ठीक बा, तू शुरू करा, हम पीछे से साथ दे दे। आवा शुरू करा। हाँ राधे, हाँ एक बात बताई। हाँ बोला ना। हमके अरे भगवान, आज के नाटक का हम का बताई तो से। अरे वो अपन राधे बाना, ऐसा देशभक्ति का माहौल बनौला ना, वो दोनों कर्नल के आज मुंह में बंद हो गई। और एक्टिंग, ऐसा कमाल एक्टिंग कैले ना, मंडली वाला सब दंग रह गई। अब हमरा के भरोसा हो गई कि जवान हमार रेलगाड़ी अब तक आउटर पे खड़ी रहे, अब वो पटरी पे धक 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 दौड़ी। अच्छा, वो धक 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 दौड़ पे करी, लेकिन कुछ नगदो नारायण मिली? अरे यार तो क्या मामा नगदा ना, आ गई ने लोग। अरे यो शेर, नमस्ते नमस्ते। फिर आ गए ला तू लोग? अरे तू लोग हमरे घर के नौटंकी के अड्डा बना के रख ले बाड़ा। हाँ? अरे मामी, तू कितना अच्छा बाड़ू, तू कितना सुंदर बाड़ू। अरे तोहरा में तो साक्षात लक्ष्मी जी, सरस्वती जी, दुर्गा माई के पूरा साक्षात स्वरूप तोहरा में लौकेला। अरे हमर मामा तो बहुत भाग्यशाली बाड़े, बहुत नसीब वाला बाड़े, जे तहरा जैसन भाग्यवान इनका के मिलल बाड़ी। हाँ लक्ष्मी सूरत ममता की मूरत,
लक्ष्मी अब रोई बे का ना पगला ना बिल्कुल ना। है ना। तो लोग बैठा हम खाना बना के लावत आज आज हम बहुत खुश बानी। 4 रोटी बढ़ा लिए। बहुत खुश। ए भगीना, इतना साल में पहला बेर नकबुल्ला इतना खुश दिखाता रही है। हमार मेरा रू हम नकबुल्ला का तो थोड़ी खबर है। और का ए भगीना, कहीं मत जाइए, तू यहीं रुक। जब से तोर कदम में घर में पड़ा है ना, सब सुबह सुबह हो रहा है का। अरे मामा, ये तो सिर्फ झांकी है, अभी तो पूरा फिल्म बाकी है। और मामा पता बा का है ना, जे एक्टर होला ओकरा के एक्टिंग के बात अच्छा लागेला, और जो सुंदर होला ओकरा के सुंदरता के बखान, और जे गाना गावेला ओकरा के गाना अच्छा लागेला। बाकी देखात नहीं के लेकी खाना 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 खाए के चले के बना। चल के खाना खा चल। हाय हाय पड़ोसन। ना ना, अरे बहुत बढ़िया सीरियल चल रहा बा। अरे मामा के रंग में तो एकदम जम गेल बा। हाँ हाँ हाँ। मंजरी कैसन जोड़ गइल बाटे तोहसे मन के प्रीत हो। कैसन जोड़ गइल बाटे तोहसे मन के प्रीत हो। मन मीत हो, मन मीत। के बाड़ा तू और ई का बदतमीजी बा। तोहरा के पता नहीं का कि एक विधवा के परछाई के छुअल भी पाप होला, और वो एक पवित्र जगह पे। अगर ये मंदिर ना हो इतना तो तोहरे के बताइते हम अच्छे से। छी। राधे, मंजरी, ये सब का ओके बाड़ी, और वो तोहरा आवाज में। अरे वो हमार फुफेरी बहन मीरा है, और जौन आवाज तो सुनत रहला उनकरे हा। लेकिन ये तो उहे आवाज है जौन तू छत पे गावत रहलू। अरे ना ना, वो आवाज मीरा के ही रहे। दरअसल हम मीरा के आवाज पे ना रियाज करत रहनी, जौन हम टेप में रिकॉर्ड कैले रहनी। बचपन के दिन रहे जब हम और मीरा तब से हम हमेशा से रियाज करत आनी। मतलब आज तक हम जौना आवाज के अपना दिलो दिमाग में बसाई नहीं, वो आवाज तो हार ना मीरा क्या। का भाई तहार शक्ल का है उतर गई। कहीं ऐसा तो नहीं खेनू कि तू सिर्फ हमारा आवाज से ही प्यार कैले बाड़ा। हाँ मामा, आ रहल बानी। राधे, सरजू महाराज, ये बड़ा मार्मिक नाटक के स्क्रिप्ट नालंदा लाइब्रेरी से मंगौले बानी। नमस्ते नमस्ते नमस्ते। कर्नल साहब, कितनो मार्मिक नाटक होके इन सब के पता है कि हम नट सम्राट ओकरा के अपना अभिनय से जीवंत कर दे। काहे की एक्टिंग ता हमरा नस नस में भरल, कूट कूट के भरल बा। कूट के रख दे। अरे वो भुला गए नहीं का खतरनी। खैर, और रहल बात हमरे भगिना का, हमार भगिना तो ऐसा कमाल। ला नाव लेनी भगिना हाजिर। आओ भगिना आओ, आओ, आओ। हमरा रंगमंच के पालनहार स्वागत बा तोहार। भगिना, कर्नल साहब नया नाटक का स्क्रिप्ट देले बाड़े। बधाई हो राधे, कल तो हर नाटक के पूरे शहर में चर्चा हो रहा बा। और पता है
सोशल मीडिया सोशल मीडिया पे अपने ही रंगमंच का चर्चा हो रहा है। और रहल ई नया नाटक के तो हम सरजू महाराज के और सबके बता देले बानी। भगिना, ये नाटक का मंचन ऐसा होकर की चाहिए ना कि देखे वाला का रुमाल आंसू से भीग जाए। बस रिहर्सल जोरदार चाहिए। मामा, हाँ, हम अभी किरदार से मिल के आ रहल बानी। मिल के आ रहल बानी मतलब क्या हो? मीरा, मंजरी, तू हाँ, अधूरा बात मन में हमेशा भ्रम पैदा कर देवेला। पहले पूरा बात सुन ल, ओकरा बाद ही कौनो फैसला करी हा। मीरा के बड़े धूमधाम से बियाह होत रहे। का बात बा? समर, सुनी, उठी ना, मदद करी, केहू बा, ए जी उठी ना। केहू बा, मदद करी, केहू बा। समर, उठी ना, उठी ना, आँख खोली ना अपन। केहू बा, केहू बा, केहू मदद करा लोग, केहू मदद करी, हमने क्या एक्सीडेंट हो गई बा। समर, आँख खोली ना, समर उठी ना, आँख खोली ना अपन। समर, समर, हम मीरा हमरा के देखी ना। समर, ना,
पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।